ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد मुझे प्यारा मुसलमान भाईरो हमारे सामो अल्लाह तबारक व तआला जी कलाम मुक़द्दस में जा पेरो पारो सूरे बकर जी हिकड़ी आजो जो हिकड़ी आ तिलावत कई है घणी दर्द आए तो मुखे सही मानम समझाइण ऐं अवांखे सही मानम समझण उन खां बाद मिड़नी के अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। असांजा मेहमान परे खां पहुची चुका आहिनि। बस खणी हीअं चइजे त मेहमान जे आजियां कंदे 5 खां 10 मिंटनि जे दरमियान तव्हांजे साम्हूं हायल थियो आहियां। उन खां बाद में इंशाअल्लाह असांजो मेहमान सानी हज़रत साईं जोगी साहब मौलाना मोहम्मद इब्राहिम हनफी साहब पहुची विया आहिनि। इंशाअल्लाह उन्हनि जो तफ़सीली बयान थींदो। अवांजे साम्हूं दिलि घुरे थी त हज़रत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु जी ज़िंदगीअ जो कुझु तज़किरो कजे। असां तव्हां सोणे हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु जी ज़िंदगीअ जा उहे दिहाड़ा ॿधंदा आहियूं जेके दिहाड़ा सोणो हुसैन करबला खां मके शरीफ़ खां करबला वियो, पर करबला में जेको पंहिंजो सर अल्लाह जे नाले क़ुर्बान कयो, बस 3 दिहाड़ा या 10 दिहाड़ा बस उन जा बयान कंदा आहियूं। बक़ाया उन जी 55 साल ज़िंदगी आहे, उहा बयान करण खां अॼुकल्ह असां तव्हां सुन्नी मुसलमान भी बयान करण लाइ तैयार न आहे। हू त अॻे ई बयान न कंदो, छो तो बयान कंदो त दुकानदारी हुन जी बंदि थींदी। सुण हुसैन केरा पाक नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साहबियाणी हजरत उम्मुल फज़ल रज़ियल्लाहु ताला अन्हा मुसलमानो सुण हुसैन अञा जाओ आहे। अर्ज़ु की मोजा सोना ख्वाब पे थी दिसा तव्हांजी जिस्म जो टुकड़ो मुझे गोद में आयो आ, ॾाढो दुखाईंदड़ ख्वाब आ। ॿुधो मुसलमानो मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाओ उम्मुल फज़ल दुखारो ख्वाब न है बल्कि बेहतरीन ख्वाब आ जैदी ताबीर ही आ मुझे जिगर जो टुकड़ो हजरत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु यानी मुंहिंजी न्याणी हजरत फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा के अल्लाह बचड़ो दींदो जेको बचड़ो तुंहिंजे गोद में ईंदो। ख्वाब ताबीर सुठी आ। हाँ साईं मां वरी समझो त शायद का दुख थींदो को तकलीफ़ ईंदी। जॾहिं हजरत हुसैन हजरत हसन रज़ियल्लाहु अन्हुमा हिकड़े जी विलादत बासादत 3 हिजरी में हजरत हसन जी थिया।
4 हिजरी में हजरत हुसैन जी थिया हिकड़ो शाबान जे महीने में जाओ आ जो रमजानुल मुबारक के महीने में जाओ आ मुसलमानों केॾो वॾो हुनजो मक़ाम हूंदो जंहिंजे कन में मुझे दिल पर नबी इमामुल अंबिया आज़ान मुबारक दिनिया लिखियो पियो आदि जे किताबनि जे अंदर अज़न फी उदुनिल हसन बिन अली हीन वलदत फातिमतु बिस्सलाह मुझे रहबर रसूल कदी भी नमाज ला आज़ान का दिनिया पर हसनैन करीमैन जो मकाम दिसो अल्लाह दे नबी उन्हनि जी कन्ननि में अज़ान भी चया ते कामत भी चया वरी नालन जो वारो आहे हैदर जे मोजा साईं छा नालो रखियो थई से हरब नालो रखियो आ फरमे ना ना नालो मां मुहम्मद रसूलुल्लाह रखंदुमि मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े जो नालो हसन रखियो आ ॿिए जो नालो हुसैन रखियो आ अञा बि किताबनि जे अंदर अचे थो त ॿई नाला जन्नती कॾहिं बि जहान में अहिड़ो पहिरियां ॿ नाला थिया पर याद रखो मुसलमानों मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाजे आंगुर मुबारक हजरत हसनैन करीमैन जी वात मुबारक में दिया यानी जंहिंखे तहनीक चइबो आहे मिठी का शइ काकड़े में या खारक वग़ैरह चॿारे करे पंहिंजी लुआ मुबारक सां पंहिंजे दंदनि मुबारकनि सां सोने हसनैन करीमैन जी वात में ॾिनी केॾे वॾे मक़ाम केॾे वॾे शान वरी मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा ॿई बचड़ा मुझे सोने नबी इमामुल अंबिया उन सां प्यार कंदे फरमाईंदा हा अल्लाह अल्लाह मां हिननि सां प्यार कयां थो जेको हिननि सां प्यार करे तूं बि हिननि सां प्यार कजा मुसलमानों हिकिड़े मर्तबे हजरत अब्दुल्लाह रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाए थो नमाज पा पढ़ूं टे पहिरीं जी 3 रकात में हजरत हसनैन करीमैन आया साईं जन जी पुठी मुबारक कड़ी विया नमाज पूरी थिया मुझो साईं सबनी साहबाना मुखातिब थियो आ मुसलमानों तवज्जो दे बुझजा अल्लाह दे नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो बुधो मुझो उम्मतियो हर माण्हूअ जो नसब पंहिंजे पीउ दा छिकबो आ पंहिंजी माउ दा छिकबो आ पर मुंहिंजा ही जेके पुटड़ा आहिनि उन्हनि जो नसब पंहिंजी अम्मा दा पियो छिकियो वञे हूं बाबा पीउ जे नाले सदबो आहे न माउ भले कहिड़ी बि क़ौम जी हुजे सदबो त पीउ जो न पर फरमे हिननि जी ख़ुसूसियत आले रसूल सदबा अमर फातिमा ज़हरा जा बचड़ा सदबा फरमे हाणे तवज्जो कजो अगली ॻाल्हि मुझे सोने नबी फरमायो हिन जूं पुफियूं बि शान वारी आ हिन जूं मासियूं बि शान वारियूं मासियूं कहिड़ियूं नबी जो फरमान देखण लाइ तयार आहियां वो जो चवंदा आहिनि हिकिड़ी साईं जन खे न्याणी हिकिड़ी बस हज़रत फातिमा ज़हरा नबी जो फरमान आ साईं साहबा सां मुखातिब थियनि था हिन जूं मासियूं बि भाग वारियूं हजरत अम्मा रुकैया हजरत अम्मा उम्मे कुलथूम हजरत अम्मा ज़ैनब हिन जूं मासियूं बि बेहतर हिन जो नानो बि बेहतर आहे यानी मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हसनैन करीमैन जहिड़ो नानो ॿिए कंहिं जहिड़ो नानो न थींदो हसनैन करीमैन जहिड़ी नानी ॿिए कंहिंजी नानी न थींदी पर हिन जो नानो बि शान वारो आहे नानी भी शान वारी आ हिनन जो चाचो हजरत जाफर वारा भी शान वारा है हमें सब जन्नत में नबी जो फरमान सब मासियों भी जन्नत में पुफियों भी जन्नत में नानी भी जन्नत में पर फरमाई ही जेके हिनन सां जेको प्यार कंदो उहे भी जन्नत
याद रखो मुसलमानों, मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा बचड़ा, जो मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सा उन जो हुलियो मुबारक मिलंदो हो। हजरत हसनैन करीमैन हिकड़ो तुन खां वठी करे पेरन जे चोटी ताईं अल्लाह दे नबी सा मुशाबेया, ॿियो वरी तुन खां मथे ताईं याने मथे जे सर ताईं वारन ताईं अल्लाह दे नबी सा मुशाबेया। इन्हीं जे करे मोजो सुनो बिलाल रज़ियल्लाहु तआला अन्हु जने मदीनो शरीफ छदे करे के बे मुल्क हलिया विया, वापस जने मोटन था हजरत हसनैन करीमैन गुज़ारिश था कम बिलाल आज़ान हुआ बुधा जेका सोने नबी नाने जे असांजे दौर में दीने। बिलाल चो तो मुखे सग काने जो मां वाह आज़ान दई सगा, फरमाइंदा आज़ान दींदी असांजो अंगल मञणो पवंदई। पो वअशहदु अन्ना मुहम्मदुर रसूलुल्लाह, जॾहिं इएं चवंदे इशारो दिल बरदा कदे अज मुझो सुनो दिल बरो रोज़े रसूल में आरामिया, असा तू के अल्लाह दे नबी जा मुशाबे हो, अल्लाह दे नबी जे मिसल हो, इशारों असा दे कजा मुसलमानों मुझे सोने रसूल जो खादिम मुअज्जिन रसूल हजरत बिलाल रज़ियल्लाहु तआला अन्हु उलमा लिखियो जन इन लफ्ज़ ते पहुतो आ त बेहोश थी करे किरी पियो। हिकड़े मते अमर आयशा अमर फातिमा ज़हरा वठी आई, बाबा बचड़ा वठी आई, हाँ हिनन के पांजी मीरास जो फरमे पुत्र हसनो ही मोजे हैबत जो वारिसा, रोबदारा पुत्र हुसैन ही मोजे शुजात बहादुरी जो वारिसा। शुजात बहादुरी जो वारिसा दिखारे कि न दिखारे, अकेले सर हुकूमत से टकराए। तो याद रखो मुसलमानों, जो साहबी सगोर फरमाए तो गालिबन हजरत उसामा बिन ज़ैद रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमे मां हिकड़े मर्तबे अल्लाह दे नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे खिदमत आलिया में आयुम, साईंदन जी चादर मथा विधल्ला, चांदर बि बछो चुप जेके शख्स हा फिरन पिया कनन राजण महसूस थे पियो त कोना का चुरपुर थे मां जो अर्ज के तो सही छान फरमाई ही जो चादर मथे को हिकड़े जात हजरत हसन हो हजरत हुसैन। याद रखो मुसलमानों, मुझे सुने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाला, देखो हसनैन सा प्यार करे तू हिनन सा प्यार कजा। सोने हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाए थो कहीं सफर में व्यासी पानी न पियो मिले, वो साईंजन हजरत हसन हजरत हुसैन रोन पे अमर फातिमा ज़हरा का पूछा कि पुत्र छो था रोन, फरमाए साईं कुंज लगी थन पानी, फरमाए मुदे खणी थो सीने ता लाए अल्लाह जे रसूल पांजी जेको आहे ज़बान मुबारक एकड़े के चुसराई रोण बस थियो रो थियो। साईं वरी हुसैन वियो वरी हसन के घुरायो वियो, एड़े नमूने सा पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम ने खेडाइंदा। तो याद रखो मुसलमानों, ओ हजरत हसनैन करीमैन मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनके दुआ पाक करम आऊदु बिकलिमातिल्लाहि ताम्मात मिन कुल्लि हाम व मिन ऐनिल लाम्मा औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। मुझे रब रसूल हजरत हसनैन करीमैन देला दुआ पा गुराम अल्लाह मा पोतो का पना तो गुराम उन सागन अल्फाजन सा जो हजरत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम पांजे पुत्र हजरत इस्माइल हजरत इसहाक देला पना पा गुराम। खुदा दादे भी
पांजे पुटन जे ला उहे अल्फाज पिया चवनि हेॾा मुंह जो सुहिणो रबी मोहम्मद समूरा चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत हसनैन करीम जे लाइ बि साॻे नमूने सां दुआ पिया घुरनि उहे हसनैन करीमैन जेके मुंह जो सुहिणो नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुंघंदा हुआ साहबी सगोरा पुछा कंदा हुआ साईं खे छा लाइ था सुंघो अल्लाह जे नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हुमा रिहानताया ही मुझा गुलाब जा गुल हैं ही मुझी दुनिया में अल्लाह गुल दिना हैं गुलाब जा गुल दिना हैं किन के मानू गुलाब जे गुलन के खुशबू जे ला सघंदो आ पर हिनल मजा खुशबू जन्नत जी दी आ काथे लिखियो बा मुझे सोने नबी जे फरमान अल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहलिल जन्ना मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जन्नती नौजवानन जा सरदार हजरत हसन हूंदो हजरत हुसैन हूंदो वरी मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा नवासा ये जो असांजे हुसैन सदाईंदा सॼो ॾींहुं अल्लाह आराम फरमाए थेड़ पे था खाऊं न रात जी ख़बर है न ॾींहं जी ख़बर है मां तो कुना दुआ कुनो त परे जी ॻाल्हि अतया त परे जी ॻाल्हि पर हींअर सही माना में कलमो बि मुश्किल आहे पर हेॾां ॾिसो हज़रत हसनैन करीमैन जो ज़ौक़ इबादत छा आहे इब्तिदा रात में अल्लाह दे सामो सर्ब सुजूद गिरा वरी कुछ वर्षों निंड करे सुबह जे आखिरी पैर में उठन था अल्लाह दी कुरान भी अकासी कया वल्लदीना यबीतून लिरब्बिहिम सुज्जदा व क़ियामा वल्लदीना यबीतून लिरब्बिहिम सुज्जदा व क़ियामा वो रहमान जा बंदा ताके सजदे जी हालत में नजर ईंदा क़याम जी हालत में नजर ईंदा कीअं न क़याम जी हालत में नजर अचनि कीअं न सजदे जी हालत में नजर अचनि छो त पाबे अली का विरदो सागो मिलियो आहे अम्मा फातिमा साइण खां विरदो सागो मिलियो आहे कसीदन लोहन वारो न कसीदन लोहन ते त अल्लाह दे नबी लानत कई आहे जिम्मेदारी सां ॻाल्हायां लानत कया मुझे सोणे नबी पर में आवाज लानत कयल हिकड़ो खुशी जे वक़्त में राग जो आवाज जो गमी जे वक़्त में रो नोहन जो आवाज अल्लाह दे रसूल फरमाया लान अल्लाह नाह अल्लाह उन नोहे कंदड़ जे मथा भी लानत कया ऐं बुधण जे मथा भी खुदा दी लानत अहादीस जे किताब ने लिखियो पियो आहे न ॾेखारिया त जेके चोर दी सलाह मुझी अज हर को साधु मुसलमान वो टेप MP3 लगी पे वड हुसैन साईं जो कम हुसैन साईं जो तरीको चाहो पूरी जिंदगी 55 साल मुझे सोने नबी जॾहिं बुरको मटायो आ तॾहिं 7-8 सालन जा बकाया जिंदगी काॾे वई उहा त सही बयान त कयो तो याद रखो मुसलमानों सुनो हसनैन करीमैन रज़ियल्लाहु अन्हुमा अल्लाह जी इबादत कना 25 हज प्यादल कया फकीर मिस्किन सा सुने हुसैन जो प्यार होंदो हिकड़े मरतबे सुनो हुसैन घोड़े ते वधी रहियो आ कि साईं हलिया त सही असां सां माने खा मुसलमानों बाटेड़ो बेटा बाट दे बेटा मुसाफिर बेटा मिस्कीन बेटा हजरत हुसैन रज़ियल्लाहु ताला घोड़े ता लही करे उन सा गडु बैठो आ उन सा गडु मानी खादी आ वो हजरत हुसैन रज़ियल्लाहु ताला जे मस्जिद नबवी दे अंदर अल्लाह दे कुरान जो दर्स दिनो आ वो सुनो हुसैन रज़ियल्लाहु ताला जे अल्लाह दे कुरान जो पैगाम जग धर पहुंचायो आ सागो पैगाम खणी करे करबो पना जी सरजमीन ते पहुतो आ अना थोड़ो मातो खे हजरत हुसैन रज़ियल्लाहु ताला जो
वो मंदिर भी याद आ रहा मुझे सुनो नबी इमामुल अंबिया जदी जान छदेया बसाल हजरत अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु तआला अन्हु खिलाफत किया सुनो हुसैन काते हो सुनो अली काते हो सुनो हसन काते हो मुसलमानों तवज्जो करा हजरत हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु हजरत हसन रज़ियल्लाहु तआला अन्हु आल बैत साहब सोने अबू बकर सिद्दीक प्यार कयो जनाब उमर फारूक जो ज़मानो आयो 10 साल सोने उमर हुकूमत कया हजरत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु के पाजी न्याणी हजरत अली अल मुर्तज़ा शेर खुदा रज़ियल्लाहु तआला अन्हु उम्मे कुलसूम दुनिया यानी सोने हैदर कराजो हजरत उमर फारूक दामाद हजरत हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु कचहरी ते वेंदा गुफ्तगू ते वेंदा हिकड़े मरतबे हजरत हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु जदे वने पियो हजरत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु सां गुफ्तगू कचहरी करण जे लाइ वाट ते हजरत अब्दुल्ला मिलियो पुछा कंदे हाल अहवाल हजरत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु मसरूफ तन आहिनि तीना बाबू मसरूफ आहिनि हजरत हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु वाट ना वापस मोटी आया कुछ ॾींहं गुज़रिया हजरत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु हजरत हुसैन सां मुखातिब थियो हुसैन छा थियो मिलण लाइ कोन था अचो छाजे करे कोन था मिलण अचो चईसि मां त आयो हुम पर तव्हांजे पुट मूंखे रसियो हो बाबो मसरूफ मुसलमान हजरत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु अर्ज़ु कयो सोना हुसैन सभिनी जे लाइ आदर कोन्हे को सभिनी जे लाइ हुक्म कोन्हे को पंहिंजे मथे जे वार ने इशारो करे फरमाए ही जेको ताज मिलियो ही जेको तख्त मिलियो तहां दे मरहूने मिल्लत मिलियो इन जे करे हजरत हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हु हजरत अब्दुल्ला रज़ियल्लाहु तआला अन्हु पाण में रांद खेडन पिया हिकड़े मरतबे हजरत हुसैन हजरत अब्दुल्ला के चयो हलड़े असांजे गुलाम जा पुट हजरत अब्दुल्ला बिन उमर रोणदो आयो बाबा अज हुसैन थी अल्फाज चया फरमे पुट हुसैन खां लिखराया हुसैन खां लिखराया हजरत उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु जो पुट हजरत अब्दुल्ला बिन उमर वियो साईं लफ्ज़ लिखी दींदो हाओ मां लिखी दींदुम जनाब उमर हथी का कया फरमे या इलाहुल आलमीन या इलाहुल आलमीन ए मुंहिंजा पुटड़ो जॾहिं मां ही जहान छॾे वञा हीअ सनद मुंहिंजे कफ़न में विझजो त क़यामत जे ॾिहाणे अल्लाह जे साम्हूं पेश कयां मुंहिंजा करीम अल्लाह अहल बैत जो गुलाम जनाब अबू बकर जनाब उमर फारूक जनाब अरबी मोहम्मद जो गुलाम उमर फारूक जंहिंजी सनद हुसैन खां वठी आयो याद रखो मुसलमानों जनाब हुसैन हसनैन करीमैन के उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जे ज़माने में ॾिसूं था उनमें लिखाते हैं हजरत उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जॾहिं मशहूर थी पिया आहिनि पागिल जॾहिं हमलो कयो मुसलमान उस्मान हुआ जंहिं पंहिंजी जान ॾियण लाइ हाज़िर कई मदीने में खून वहां न दिनो जान वने भल वने पर हजरत उस्मान मदीनो न छॾींदो मुआविया से खत लिखियो उस्मान भला हेॾे हलिया फरमे जान वने भले वने मुस्तफा दे मदीने में वने हजरत उस्मान मदीनो भी न छॾींदो उस्मान मदीने में खून ख़राब भी न कंदो न त अॼु असांजा हुक्मरान पंहिंजी कुर्सी बचाइण जे लाइ मुशरफ जे दौर में मस्जिद के बम धमाके लगा को ना पांजी कुर्सी बचाने जे लाइ चवंदा मदद रहे त भल रहे मस्जिद रहे त भल रहे कुरान शरीफ शहीद उछन त भल थड़न पर असांजी हुकूमत बचे वाह सोना उस्मान रज़ियल्लाहु अन्हुमा तुझी शजाअत खे तुझे अदब खे तुझे एहतराम के सलाम जो पांजी जान त दयो थो वने पर फरमाए कदे भी मुस्तफा साईं दे मदीने शहर में खून रज़ी न थी भोजन बागी टपी आया जनाब अली अल मुर्तज़ा शेर खुदा रज़ियल्लाहु तआला अन्हु कदे भी पांजे बचन सां तेज न चाहा उन मरतबे तेज थिया छा थियो जो तव्हां दुश्मन जे साम्हूं सीसा पिलाई न बरदी बीठा हो
हुयो त हैदर दा बचड़ा हुयो त नबी दा नवासाम खानदानी माण्हू हुयो छादे करे अल्लाह दे नबी मामल लंबिया दे नवासा अर्ज़ु कयूं था बाबा जेकॾहिं दुश्मन साम्हूं अचे हा असां बि हैदर दा बचड़ा हूं उहो हैदर जंहिं मरहब जा ॿ टुकर कया आहिनि उहो हैदर जंहिं खैबर जो किलो फतह कयो आहे उहो हैदर जंहिंखे मुंहिंजे सोणे नबी मामल लंबिया हिजरत वारी राति बिस्तरो अता कयो आहे पर में बाबा दुश्मन पुठियां आयो आहे भला दुश्मन कीअं साम्हूं ईंदो अॻियां शेर बीठा आहिनि अॻियां शेर बीठा आहिनि दुश्मन खे बि पतो हो अॻियां वेंदासीं त असांजो सर न हूंदो उहे जवान करबला जी सरजमीन ते हज़रत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु पैगाम खणी आयो ज़ालिम जे हथ ते बैत करणी नाहे इन जे करे के अल्लाह वारे चयो अली बाबा नबी नाना अली बाबा नबी नाना शहादत हो तो ऐसी हो अली बाबा नबी नाना शहादत हो तो ऐसी हो चले खंजर करे सजदा इबादत हो तो ऐसी हो हाणे हज़रत हुसैन सिंह जी ज़िंदगी में तू ये साद सौ था हज़रत हसन सिंह जहां छदे थो हज़रत अली सिंह जहां छदे थो पांजा बचड़ा जहान छदे था आखिर में हज़रत हुसैन साईं पांजी जान दे थो कंहिंखे भी वसियत न कया मुझे वञण खां बाद में ताज़िया करजो मुझे वञण खां बाद में मस्जिदनि जे साम्हूं गोड़ शोर कजो मुझे वञण खां बाद में वञी करे हंगामो बर्पा कजो न न आखिरी वसियत केड़ी आहे सोनो हुसैन रज़ियल्लाहु ताला फरमायो मुझे वञण खां बाद में तव्हांखे सब्र जो तलकीन कयो थो वञा तो सोनो हुसैन कुरान जो कारी सोनो हुसैन हादी हो ज़ाहिरा त कम बि उहे दसींदो छा में लिखियो पिया या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु हुक्म कंहिंखे आहे बाक़ी जेसीं मान कासम चयो त असां मञूं ई कोन पोइ हिन खे हुकुम छो ठीकु आहे पंहिंजी घोड़ी ॿाहिरि या त खुलम खुला चयो त असांखे न खपे आड़ न वठ या अय्युहल्लज़ीना आमनू ए मुंहिंजा मञींदड़ो अल्लाह के मनो था दिलबर नबी के मनो था अहकामन के मनो था अल्लाह उन सा मुखातिब हुआ इस्ताईनो बिस्सब्रि वस्सलाह ईमान वारो सब्र जे ज़रिए सां मदद तलब कयो इंतजामिया भी असां के कंदी से तहां सब्र कयो हुनन के पके त ईमान वारा ही गलत हो तमा इंतजामिया भी चौंदी से तहां सब्र कयो भाई हुनन के छदे जो हुनन के भी पके कुरान जा मनीदड़ ही गाल मनीदा साईं तहां पाजो कम कयो इस्ताईनो बिस्सब्रि वस्सलाह अल्लाह ताला फरमायो नमाज जे जरिए सां सब्र जे जरिए सां मदद तलब कयो हां देखो हुसैन सदांदा नमाज जो पत्तो ही कोने बस पियो दा चरस घुमो दा अर्श अल्लाह से बचाए शुक्र कजो अल्लाह आले तमा के जोड़ियो इन अल्लाह मा साबिरीन फरमी अल्लाह ता सब्र वांदा गद हिकड़ी गाल करे दुआ करो नबी से सब चातो हजरत अमीर हमजा रजी अल्लाह ताला ओहद मैदान में शहीद थियो साईं के डाढो दर्द हो पर में मुजो चातो शहीदन जो सरदार आ ओहद जो जदे हजरत अमीर हमजा जो लाश मुबारक खणन पिया तो ओहद जबल में हले पियो साईं फरमाए ओहद असां सा प्यार करे तो असां इन सा प्यार कयूं ता मुझे चाचे जो इते ही दफन कयो क़यामत जे ॾियारे ओहद जबल ने गवाही दी फरमाया असां इन जा 70 माण्हू मारींदासी मथा जिब्रील लही आयो मुदा महबूब गाल पलाद दिया त सब्र वइन आक़बतुम फाक़िबू बिमिस्लि मा उक़िबतुम बे मुदा महबूबा
गाल पलाद दिया जेतरो तव्हां के दुख दिनो था ओतरो ने के तकलीफ जो भला इन सबर तुम कुरान था जो कयो अड़े गलायो सब्र जो भला इन सबर तुम लव खैरुल लिसाबिरीन वमा सब्रुका भाग्य सब दिन सगना पुतने सब्र अल्लाह दे वमा सब्रुका इल्ला बिल्लाह देखो तू जो सब्र हो दे अल्लाह दी रजा दे लागो दे तुम्हार जो प्यो का के अल्लाह वारे ते अली बाबा नबी नाना शरारत हो तो ऐसी हो चले कंद करे सजदा अज पाण ते चले तो बाकी हुसैन री खातिर कदे दुश्मन सां मुकाबलो न कयो चले कंद करे सजदा इबादत हो तो ऐसी हो लबे दरिया पियासों की शहादत हो तो ऐसी हो सरे नेज़े पे हजरत ने अत सोने हजरत जा नेज़े ते मुंह खणी करे गुस्ताखी पिया कर गोया के फिल्मूं रिलीज छन पियूं हर साल नई फिल्म पे रिलीज से किन अहल बैत जा खाका ठाए करे पेश पियो करे अहल बैत जूं न्याणियूं हीअं पियूं रोइन ही हजरत हुसैन से जो सर मुबारक जंहिं सर ते दाढ़ी काने का मुछाई कोन्हनि क्यों पटकोई कोने को सोने हुसैन जे तेरे ते त दाढ़ी आ सोने हुसैन जे त मथे मुबारक ते दस्तारा इन जे करे के अल्लाह वाले ते सरे नेज़े पे हजरत ने सुनाया यूं कलामुल्लाह मुबारक हो जेवा दहांदी हल में तो ये सादे मस्जिद में कसीदे जो आवाज न वियो लोहे जो आवाज न वियो उन कुरान जो वियो जंहिं कुरान जी तिलावत हजरत हुसैन मस्जिद नबवी में कईया मक्के में कईया पर करबला जी सरजमीन ते कईया चोदा सा पक्का हुसैनी हो दाजो साठ भूमा सरे नेज़े पे हजरत ने सुनाया यूं कलामुल्लाह फरिश्ते भी हुए हैरान तिलावत हो तो ऐसी हो जिंदगी मुलाकात बाकी कमालीन है दल बलागुल